प्रदेश में 10वीं और 12वीं बोर्ड परीक्षा अवइया 1 और 2 मार्च से शुरू होही, जउन कि 21 और 23 मार्च के खत्म होही। एखर बर माध्यमिक शिक्षा मंडल डहार ले परीक्षा के विस्तृत टाइम टेबल घोषित कर दे गे हे। ए संबंध म रायपुर के जिला शिक्षा अधिकारी हिमांशु भारती ह बताइन कि सभी स्कूल के प्राचार्य मन ला निर्देश दे गे हे कि ओमन ला अपन स्कूल के विद्यार्थी मन के एक पहले से परीक्षा लेना चाही, जउन कि मुख्य परीक्षा के पहिली ओमन के अभ्यास के काम आ सके। संगे संग बच्चा मन में पढ़ाई के डर ला खत्म करे बर ओमन ला अतिरिक्त क्लास के व्यवस्था करके समझाए पढ़ाए के व्यवस्था घलो करना चाही। उनकर कहना रहिस कि बच्चा मन में परीक्षा के प्रति उत्साह या सामान्य विचार अगर पैदा होही, तो ओमन परीक्षा ला मन लगा के दिही और एखर से ओमन के परीक्षा परिणाम भी बेहतर होही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज़।